मैं थोड़किन भैरव कम सुनथों, जोर से बोलहू। आजकल के जम्मो युवा साथी मन ह फिल्म के देख के सीखत हे, सकल कथरी म हार नइ हे, सलमान खान कस दिखत हे। जेब म फूटी कौड़ी नइ हे, मार हीरो होंडा दबावत हे। घर म खाए बर खपरा नइ हे, सैलून म जाके क्रीम पाउडर लगावत हे। घर म खाए बर फूटी खपरा नइ हे, सैलून म जाके क्रीम पाउडर लगावत हे। पर घर के लड़की ल अपन मया जाल म फंसावत हे। दाई ददा कुछु कहा त उल्टा खिसियावत हे। दाई ददा कुछु कहा त उल्टा उल्टा खिसियावत हे। तेकर सेती सही बात कथे कोनो ह का, ओ महतारी ह, सही बात हे बेटा, गधे पर बैठो तो वो भी उछाल देता है। अजी गधे पर बैठो तो वो भी उछाल देता है, बुरा हो वक्त तो कोई भी टाल देता है। एक जवान लड़की के चक्कर में एक जवान लड़का बूढ़े माँ बाप को घर से निकाल देता है, बूढ़े माँ बाप को घर से निकाल देता है।